जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 6 बज के 37 मिनट हो गए हवय, है ना। अउ एती बर पानी गिरत हे, है ना, आधा घंटा कस हो गए पानी गिरत गिरत, तब गिरते हे अभी, है ना। अउ मैं ह खाना बनाए ला स्टार्ट कर दिए हवं। मसाला भुंजात हे, बड़ी आलू के, सोयाबीन बड़ी अउ आलू के सब्जी बनात हव, है ना। अउ दाई आ रिहिस बैठे ल, त अम्मा ह ओला गे हे छोड़े बर। अभी छोड़िस पानी ह थोड़ा थोड़ा, नहीं तो बहुत ज़्यादा गिरत रहिस एकदम, है ना। अउ धूप करे रहिस त फिर पूरा अंधियार कर दिस हवय। तो चल, अब थोड़ा देर के बाद मिलथन आपसे। तो संगवारी हो, आज हमन धोए हन पर्दा मन ला, धूप करे रहिस ना, त धोए हन पूरा हाथ मन ला पोंछ पोंछ के ना गंदा कर डाले रहेन। त धोए हन पूरा, है ना। अउ ए मेर के पर्दा भी नहीं लगे हवय, खीरा ल ओ मेर ना अच्छा से ठोक के मोला लगाए ल पड़ही, त पर्दा ला भी ए मेर रख दिए हवं। अउ चिंटू चल दिए हे ना, एखर लिए सामान मन ए मेर रखाए हवय। अगर चिंटू रहिथे ना, त ए मेर नहीं रखन हमन ह, हटा देथन सब ला, काबर के सब ला गिरा देथे ना, फेंक फाक देथे, खेलथे तेखर ले। एती बर मसाला चिपकत हे, थोड़ा पानी डाल देथे। तो संगवारी हो, एती बर बड़ी अउ आलू डाल दिए हव मैं ह, है ना। अउ एती बर एदे आटा सान के भी रख लिए हवं पापा बर रोटी बनाए बर। अउ अम्मा ना, दीदी मना कर रहिस हे वाले कढ़ैया ल मत चेंज करबे कहिके, काबर के भजिया वजिया या फिर चूल्हा उल्हा म बनाथन ना, त एह काम आथे एखर बर। अउ बाकी अउ कढ़ैया रहिस ना, तेन मन ला चेंज कर दिए हे, दूसरा ले नया वाला। न्यू चेंज करने वाला रहिस छोटे ला, लेकिन नइ करिस हे, एखर बदला दूसरा छोटे ले लेतिस, त नइ लिस हे, वो नइ रखे। अब ये देख, ये वाले चेंज करके ले लिस हे। अब ये मैं एको बार नइ बनाए हवन खाना, सब्जी। अउ खाओ, जेला मैं ह ओदे ऊपर म टांग दिए हव। एमे रखा रहिस ना, त ऊपर के पानी ह टपकथे ना, त गंदा हो जाथे। त ऊपर म टांग दिए हन, काबर के अभी तीन-तीन ठो तो कढ़ैया हवय, त ओखर अभी जरूरत नहीं तेखर ले। संगवारी हो, अभी मैं ह आटा ला साने हवं, एक्स्ट्रा बढ़ा लिए हवं, काबर के आज भात नहीं बने, बस रोटी बस बने, काबर के भात बचे हे ना, त ओला मैं पैना भर दूँ, त गरम हो जाही। अम्मा नहीं तो तुम्हर मामा दोनों झन बस एक झन खा ली, है ना, अउ रोटी बनात हूँ त ओला खा लेबो, है ना, त ऐसे करके भात अउ रोटी खा लेबो। अम्मा ह ओती बर दिया जलावत हवय, तभी बाहर ले गे दिया ल, एक ठो ला, एक ठो एदे रखाए हवय, एला मंदिर म रखथे सब डहर दिखा के, है ना। तभी बाहर गे हवय गेट में रखे बर दिया ला। अउ मोर सब्जी अब डाल दी हूँ, डबकत हे। पानी थोड़ा एक्स्ट्रा डाले रहूँ, काबर के आलू ला फ्राई करके निकाल दिए हूँ, तो थोड़ा वो भुंजाही कहिके। वैसे ठीक है, रसा ह उतार देथव, बंद कर देथव। अब रोटी बनाहूँ, कै बज गे? 7 बजने वाला है बस, है ना? तो आधा घंटा में रोटी बन जाही, ठीक, अब बाद में। तो ये देखा संगवारी हो, मैं ह नानू ल कहे रहे, मोला साबूदाना के बड़ा खाए के मन लगत हे कहिके, त बिचारी ह आलू उबाल डरे हे अउ इधर प्याज भी काट के रख दे हे। ओहू कहत होही केतका खाथे एहा कहिके, लेकिन कइसे करबे संगवारी हो, पापी पेट ह नइ माने त खाए ला पड़थे, है ना जी? ये चीज। प्याज अउ धनिया पत्ती। धनिया के रेट ह बहुत ज्यादा हे संगवारी हो, मिर्चा के रेट ह। तभो ले देखत हस, धनिया मिर्चा काटे थे। नहीं, मिर्ची नहीं काटे। त मिर्चा काटना तरे। तभे तो टेस्ट आएगा, स्वाद। वो पीसी वाले डालबो, काबर? नहीं, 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 पीसी नहीं, कच्चा, कच्चा। हाँ, हाँ, वही अच्छा लगथे। मैं बनात हँव ना, देखबे। त मिलते हैं संगवारी हो आप मन से फिर। त मैं देख लेथँव मिर्ची, कच्चा मिर्ची संगवारी हो। एमा तो धनिया हे, एमा का हे, एमा हे मिर्चा, अउ एती बर रखा हे कुछ सामग्री। ये देखा रखा हे ला, बाद में देखाहूँ का ए। संगवारी हो, एती बर मिलात हे आलू ला, उबाले हन तेन ला, ओखर बाद एके करबो, एला तैं मोला दे, अउ तोला। मैं ला देथँव एखर बर फेर। कति हवय? वो सब ला धरे धरे मैं गे रहेंव संगवारी हो, लटका देथँव। का मंगात हस? ठेकली। हाँ, त अतका बड़का मैं कहत हँव, ये संगवारी। बूंदी अतका बड़का, ते ह नान कन ठेकली, ठेकली कहत हे। गुल्लक। तो संगवारी हो, एती बर तोहर मामा बनाए ले स्टार्ट कर दे हे, बड़ा डाल बड़ा साबूदाना के। स्पेशली। खाए बर अगवा जथन संगवारी हो। काबर के हमन छत्तीसगढ़िया हरे। अउ मैं ह चटनी के तैयारी करत हँव। तो एती बर जैसे मस्त गरम गरम बड़ा पलटा दे इसका। नहीं पलटा है, अभी थोड़ा अंदर कुछ सिखाने दे। जा तब तक ते चटनी बना। गरम गरम एला ज़्यादा पसंद हे भाई, एखर लिए ना ये पहली चटनी पिसवाथे, ओकर बाद फिर बनाए ले स्टार्ट करथे। तो चला मैं चटनी पीस लेथँव, ओकर बाद फिर आप मन से मिलथन। तो संगवारी हो, एती बर मैं ह चटनी के तैयारी करत हँव। टमाटर, धनिया, मिर्ची अउ नमक। तो संगवारी हो, एती बर अभी अउ डालत हे, अउ एदे तीन ठो निकाल डालिस गरमा गरम पकौड़ा अउ विथ चटनी। आव आप मन भी खाए बर। चटनी अतका महंगा हे टमाटर। हमन चटनी खाथन कहिबे। चटनी खाथन। त का करबे, बिना खाए तो भी नहीं रह सके, आदत पड़ गे त। ब्लर आथे सफेद सफेद के कारण। बस। थोड़ा वो अपने आप में बन दो। तो संगवारी हो, अभी हमन के नाश्ता पानी हो गे अउ नाश्ता पानी के बर्तन भी मांज डले हव अउ एती बर भिंडी ल धो के सुखोए हव। तब एला मैं ह काटहूँ बइठे बइठे अउ थोड़ा सा धूप देखा दूँ, फिर शाम के ओला भुंजिया बनाहूँ, है ना। अउ अम्मा एती बर लेके आए हवय चद्दर ला दिखा। ये चद्दर के रंग रूप ल देख के मोला बताहा, मोर बेटी बहू नतनीन। ये चद्दर ह खराब हे के अच्छा हे, तेला मोर बहू बेटी नतनीन मन देख के बताहा। एकर ऊपर के सुंदरता ला ही देख के ले हन के अच्छा हे, बेडशीट बढ़िया हे, पतला हे, बरसात में जल्दी सुखा जाही। हर हफ्ता धोए पड़थे, त हर हफ्ता धोबे त मोटा चद्दर कथी ला बिछाबे त नहीं बने पाही बरसात में। एके पतला पतला ले ले, अउ एदे एके रात एदे बिछाए हन बेटी, देखा एदे, एके दिन बिछाए हन, एके रात कहि दव, शाम के बिछाए हन, एदे रात भर में एदे देखा ये कुकुर कुकुर पूरा सब एदे चिरा गे। त कुछु भी चीज फेरी वाले आथे ना, त एक तो मैं फंस गेंव, तुमन ला मैं बतात हंव, मत लेहा। हर अच्छा चीज है ना, ऊपरे भर के देखावटी या भीतरी ले देखे ते दे, एक दिन बस शाम के 6 बजे बिछाए हन अउ रात भर में दे पूरा एदे निकल निकल के करीक करीक निकलत हे यार, ये दे जगह जगह। त हर ऐसे चीज है, पीतल ह सोना नहीं होवय, पीला पीला दिखत हे त सोनेच होही कहिके भोरहा मत रहिहा, जइसे कि मैं फंस गेंव चद्दर में, देखा जगह जगह इसने छेद हो गे हे, निकल निकल के। ऐसे कोनो भी जगह ला दे, कोनो भी जगह ला ऐसे कर दे, फटत हे, पूरा सड़ गे हे, ये दे। जगह जगह चिरा चिरा गे हे, निकलत हे, तीरे में फटत हे। कुछ काम के नहीं रह गया। नहीं, हम फरिया चंद्रा कुछ नहीं बने, तो जगह जगह से चिरा गे हे, अते बड़े बड़े चिरा गे हे, ब्लेड मारे मारे तो इसना हे। अब लइका लइका जात रहन तो सुने हन, हमर बबा बूढ़ी दाई मन इसने कुछ भी चीज ला कुछ गलत देखाय त कहय, सस्ता रोवय घेरी बेरी बेटी बेटा हो, महंगा रोवय एके दरी। दुकान म जाके लेबे, तही ला 500-700 लगाही। अब मोटा चीज अच्छा दिही। एक ठो नीला के हवय बेडशीट, देखाहूँ एको दिन तुमन ला। अउ नानू नहीं आ रहिस हे, तेकर पहिली के ले रहे ओला। तेना आज भी ओइसने के ओइसने हे, ओकर चमक धमक सब हे। अब एकर रंग रूप ला देखे, पतला हे, बढ़िया। हर हफ्ता म तो कांसे बहू बेटी मन के ले पारे में दे। त एह कोई काम के नहीं हे, सस्ता म एह 200 कहिस, त मैं कहा 200 म कोई घाटा नहीं हे, ओकर ले तो ज्यादा के समय म साग भाजी ला खा देथन कहिके ले पारे। अउ तुहर मौसियो लोग ले गे हवय इही म के, एक ठो सेम अइसने छे, अउ एक ठो थोड़का दूसर डिजाइन म हे। त ओहू दू ठन ले गे बिचारी, ओकरे के हम लेहूँ, उहाँ नहीं हे अम्मा बिलासपुर म, रोकवा गाड़ी आहे त लेबो कहिस त। त ये दे देखा, मत लेहा तुमन आज के बाद ना, दुकान म जाके ले लेहा। अब आगे तुहर मामी बताही। तो संगवारी, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, और अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे हवा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा, अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।